ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्रयम्बके गौरि नारायणि नमोस्तु ते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्रयम्बके गौरि नारायणि नमोऽस्तु ते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्रयम्बके गौरि नारायणि नमोऽस्तु ते प्रार्थने ओर्णवृष्टिं कुरु मे गृहेश्रीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहेशीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहेशीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहेशीः सुवर्णवृष्टिं कुरु मे गृहेशीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः सुवर्णवृष्टिं कुरु मे गृहेशीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः ॐ शान्ति शान्ति शान्तिः सर्वं श्रीजगदम्बार्पणमस्तु ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः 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 ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्रयम्बके गौरी नारायणि नमोस्तु ते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्रयम्बके गौरि नारायणि नमोऽस्तु ते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्रयम्बके गौरि नारायणि नमोऽस्तु ते प्रार्थने ओर्णवृष्टिं कुरु मे श्रीः सुधान्यवृद्धिं कुरु मे श्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे श्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे श्रीः सुवर्णवृष्टिं कुरु मे श्रीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः सुवर्णवृष्टिं कुरु मे गृहेशीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहेशीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः ॐ शान्ति शान्ति शान्तिः सर्वं श्रीजगदम्भार्पणमस्तु ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्ति नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै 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 नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्रयम्बके गौरी नारायणि नमोस्तु ते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्रयम्बके गौरि नारायणि नमोस्तु ते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्रयम्बके गौरि नारायणि नमोस्तु ते प्रार्थने ओर्णवृष्टिं कुरु मे गृहे गृहेश्रीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहे गृहेश्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहे गृहेश्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहे गृहेश्रीः सुवर्णवृष्टिं कुरु मे गृहे गृहेशीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः सुवर्णवृष्टिं कुरु मे गृहेश्रीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः ॐ शान्ति शान्ति शान्तिः सर्वं श्रीजगदम्बार्पणमस्तु ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तु ते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये शरण्येत्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये शरण्येत्रयम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते प्रार्थने ओर्णवृष्टिं कुरु मे गृहे गृहेशीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहे गृहेश्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहे गृहेश्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहे गृहेशीः सुवर्णवृष्टिं कुरु मे गृहे गृहेशीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहेशीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः सुवर्णवृष्टिं कुरु मे गृहेश्रीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः ॐ शान्ति शान्ति शान्तिः सर्वं श्रीजगदम्बार्पणमस्तु ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः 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 ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके त्रयम्बके गौरी नारायणि नमोस्तु ते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके त्रयम्बके गौरि नारायणि नमोऽस्तु ते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके त्रयम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते प्रार्थने ओर्णवृष्टिं कुरु मे गृहेश्रीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहेशीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहेशीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहेशीः सुवर्णवृष्टिं कुरु मे गृहेशीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः सुवर्णवृष्टिं कुरु मे गृहेशीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहेशीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः ॐ शान्ति शान्ति शान्तिः सर्वं श्रीजगदम्बार्पणमस्तु ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ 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 ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये शरण्येत्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तु ते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तु ते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तु ते प्रार्थने ओर्णवृष्टिं कुरु मे गृहे गृहेश्रीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहे गृहेश्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहे गृहेश्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहे गृहेश्रीः सुवर्णवृष्टिं कुरु मे गृहे गृहेशीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः सुवर्णवृष्टिं कुरु मे गृहेश्रीः सुधान्यवृद्धिं कुरु मे कल्याणवृद्धिं कुरु मे विभूतिवृद्धिं कुरु मे गृहे ॐ शान्ति शान्ति शान्तिः सर्वं श्रीजगदम्बार्पणमस्तु ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः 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 ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्रयम्बके गौरि नारायणि नमोऽस्तु ते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्रयम्बके गौरि नारायणि नमोऽस्तु ते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्रयम्बके गौरि नारायणि नमोऽस्तु ते प्रार्थने ओर्णवृष्टिं कुरु मे गृहेशीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहेशीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहेशीः सुवर्णवृष्टिं कुरु मे गृहेशीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहेशीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः सुवर्णवृष्टिं कुरु मे गृहेश्रीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः ॐ शान्ति शान्ति शान्तिः सर्वं श्रीजगदम्बार्पणमस्तु ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः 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 ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्येत्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तु ते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्येत्र्यम्बके गौरि नारायणि नमोऽस्तु ते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्येत्रयम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते प्रार्थने ओर्णवृष्टिं कुरु मे गृहेश्रीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहेशीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहेशीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहेशीः सुवर्णवृष्टिं कुरु मे गृहेशीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः सुवर्णवृष्टिं कुरु मे गृहेश्रीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः ॐ शान्ति शान्ति शान्तिः सर्वं श्रीजगदम्भार्पणमस्तु ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः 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 ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके त्रयम्बके गौरि नारायणि नमोस्तु ते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके त्रयम्बके गौरि नारायणि नमोऽस्तु ते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके त्रयम्बके गौरि नारायणि नमोऽस्तु ते प्रार्थने ओर्णवृष्टिं कुरु मे गृहेशीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहेशीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहेशीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहेशीः सुवर्णवृष्टिं कुरु मे गृहेशीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहेशीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः सुवर्णवृष्टिं कुरु मे गृहेश्रीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः ॐ शान्ति शान्ति शान्तिः सर्वं श्रीजगदम्बार्पणमस्तु ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः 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 ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं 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 पराशक्त्यै नमः ॐ ्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः ॐ ह्रीं पराशक्त्यै नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्येत्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते। ते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्येत्रयम्बके गौरि नारायणि नमोऽस्तु ते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्येत्रयम्बके गौरि नारायणि नमोऽस्तु ते प्रार्थने ओर्णवृष्टिं कुरु मे गृहे गृहेश्रीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहे गृहेशीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहे गृहेशीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहे गृहेशीः सुवर्णवृष्टिं कुरु मे गृहे गृहेशीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहेशीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहेश्रीः सुवर्णवृष्टिं कुरु मे गृहेश्रीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहेशीः कल्याणवृद्धिं कुरु मे विभूतिवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः ॐ शान्ति शान्ति शान्तिः सर्वं श्रीजगदम्भार्पणमस्तु